देखी आड़े म्हारा गाम तै आड़े गनौर जा रहा था। कै एक साल की उम्र थी जी आपकी उस टाइम पे? मैं ऐसा होऊंगा 16-17 साल का। उस टाइम पे। फिर सही याद होगी आपके तो। खूब। आड़े एक उड़े ते लदेड़ी में मूले जाट थे। अरे बोल्या, कदे तू धोखा करता हो ना, बोल्या, मेरे तेरे बिचाले भगवान। वो तो भाई लिकड़्या यार, हम ते काट करया। म्हारे एक छोरे की पढ़ाई छुटवा दी थी उसने। दिनों ही दिनों जिस दिन स्कूल में जाता, उसकी गेले आ जाता, वो चपेट सी उसके जिब हो जाती। तो आड़े मारया था वो बारू। इनने सोची, इनने मार दियो, या धरती थारे रह जाएगी। न्यू ना बेरा थारे फूफा और आ जाएंगे। हेली के किला बना रखा था, तो जो ने 52 चौखट थी। पैसे आला था, सूबेदार था वो। ललेड़ी में? हाँ? ललेड़ी में? हाँ। हाँ, उसकी सुनी है मैंने। बहुत बड़ी हेली थी। आपने वो टाइम भी देख्या है कि भाई जब आपसी भाईचारे खातर एक दूसरे खातर कट के मर जाया करते लोग। हाँ। इतना सलूक होया करता। सलूक होया करता। एक दूसरे के साथ। न्यू है। और आज वा चीज मतलब घटती घटती नाम मात्र की रह गई, किते रह भी रही है तो। ना रहे, ना रही। रहे ना रही। क्या कारण आया जी वो ऐसा काम हो गया? मैं बताऊं, जब म्हारे टोटा था, टोटे में प्यार प्रेम थे। हाँ। और आज तैनू कह दे, मैं तो के जाणू तने, तो म्हारा टोटा था जब म्हारे प्यार प्रेम थे। एक टेल आ जाता गरीब आदमी के, चलिए भाई चलिए। अरे भाई, इसका तो देख लाला जी, साधना पड़ेगा तने। हाँ। हैं? जब प्यार प्रेम थे कि एक दूसरे ते गरज रहे थी। आज किसी न किसी ते गरज है कोई नहीं। साधन हो गए सबके। साधन हो गए। यू फर्क आ गया। वा मारकाट वाली और वो चीज भी देखी होंगी जो गनौर मारकाट हुई थी, उसके बारे में भी कुछ। देखी आड़े म्हारा गाम ते आड़े गनौर जा रहा था। कै एक साल की उम्र थी जी आपकी उस टाइम पे? मैं ऐसा होऊंगा 16-17 साल का। उस टाइम पे। फिर सही याद होगी आपके तो। खूब। आड़े एक उड़े ते लदेड़ी में मूले जाट थे। एक लिकड़ के भाज आया, और एक म्हारा भाई था, ताऊ का बेटा राम सिंह, वो जाने था। अच्छा। और चौगरदे के पहरे लागे रहा ते भाई मुसलमान ना आ जाए किंघे ते। मुसलमानां में कड़े हिम्मत थी बेचारे में आवण की। भाई, उन्होंने कहा, "रे राम सिंह सै के?" अक हाँ, कौन सा है? बोल्या, "मैं था बारू।" वो घणे बैठे थे, बोले, "भाज जा।" अरे बोल्या, "तिस लाग री पाणी।" अरे बोल्या, "किसे कुएं पे पी लिए।" बस आड़े फेर बतलाए, अरे बोल्या, आया हुआ शिकार छोड़ दिया। बोल्या, "भाई, तेरा बुलाया, आ जा।" भादवे की बात सै, सामने पूरी हो रही थी। तो सामने हम जा बड़्या बेचारा। बोल्या, "रे आया हुआ खो दिया शिकार, मारे हैं।" "चाल भाई," बोल्या, "राम सिंह तन्ने जाणा है, तेरा बुलाया उड़ै आ जाएगा वो।" इन्हें करया उस दिन जुल्म। ले गए इन्हें। रे बोल्या, "बारू।" ना बोल्या वो, दूसरी आंख फेर मारी, तीसरी मारी, जब वो बोल्या, "हाँ, हाँ भाई, कौन सा?" "आ जा," बोल्या, "मैं पाणी ल्याया हूँ।" पाणी मांग्या था उन्हां ने। अरे बोल्या, "कदे तू धोखा करता हो ना बोल्या, मेरे तेरे बिचाले भगवान। वो तो भाई लिकड़्या यार, हम ते काट करया। म्हारे एक छोरे की पढ़ाई छुटवा दी थी उसने, दिनों की दिनों जिस दिन स्कूल में जाता उसकी गेले आ जाता, वो चपेट सी उसके जिब हो जाती। तो आड़े मारया था वो बारू। अच्छा, एक जीवन था वो, उड़े ट्राली चल्या गया था, उड़े ट्राली भी इनकी मुसलमानां की थी। दोदुआ ट्राली। दोदुआ में तो इब भी हैं जो मूले जाट से। हाँ, मूले जाट। मूले जाट इसमें देवड़ू में रहे भी। देवड़ू में भी है मूले जाट। आड़े ही म्हारा लेडी में थे। तो इन भुगाण है, इनकी गठवाड़ा की, हाँ। मलक के। इनने सोची, इनने मार दियो, धरती थारे रह जाएगी। न्यू ना बेरा थारे फूफा और आ जाएंगे। हेली के किला बना रखा था, तो जो ने 52 चौखट थी। पैसे वाला था, सूबेदार था वो। ललेड़ी में? हाँ? ललेड़ी में? हाँ। हाँ, उसकी सुनी है मैंने। बहुत बड़ी हेली थी। बाहरली भींत ही ऊपर पलंग घाल ले। अच्छा। किला बना रखा था, पैसे वाला आदमी था। भट्ठा ला रहा था। तो भाई मार दिया वो। हाँ, वे ऊपर इकट्ठे हो रहे थे वो उस सूबेदार के मकान पर। और ये भुगाणिया, ललेड़िया, इनका गोती भी था वो। ये आगे बोला, भाई, हम इसके गाहक से और किसी ने कुछ नहीं कहें। अच्छा, वो मलिक था? हाँ, वो पंचायत में बुला ना, तय मत करे चलेगा, न्यू कहें थे, भाई, शुद्ध करेंगे, जनेऊ दे दें थे। हाँ। और तो बोले, रात भी तय मंदे, उन्हें बेचारे ने फट लांग टांगी, ले भाई। बोले, अरे तू, मैं ते कुछ नशा है तेरे में तो भी। उन्हें न्यू कह दिया रे, बोले, मैं के न्यारे हटलर हूँ। भाई ने दी वो ये बात पगली, न्यू कह, थारे लिए तो मैं हटलर हूँ। मारना था वो। हाँ। कुआ था उसके बारणे, कुछ जिनते गेर दिए, बालक बूलक हाय, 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 कुछ मार के गेर दिए, कुआ भर दिया। फिर ठा गांठ दिया वो। बड़ा भूंडा नरत हुआ था। अच्छा, ललेड़ी में चोखे परिवार थे? हाँ, मारण आले थे ये भुगाणिया ललेड़िया। हाँ। अक इनका गोती भी था वो। हाँ। पर इनने तो भाई, और जब तक न्यू कह के बोला, हम इसके गाहक से इन्हें तले तार दो और किसी ने कुछ नहीं कहा, फिर किसके बॉक्स ने दे सारे मार हाँ, फिर किसी ने कुछ कह भी नहीं सकते। हाँ, सारे मार गिरे। तो ये फिर आड़े तो घणखरे परिवार तो चले गए थे पहले ही, जो बच गए थे उनके साथ फिर हेट हुई है। ना, आड़े तो घणे, इस ललेड़ी में तो कोई परिवार नहीं गया था। फिर पाकिस्तान में जाने वाले बिलगनाड़ मारे, ये भरुई आले आए, जा रे बोला, थारा ने हम मार दें, ना भाई, हाथ नहीं लाण दें। हाँ। म्हारा ने तो लको के अपने घरां में रखे। न्यू नहीं भाई, कती गलो में ना आ जाइयो। हम मर जाएंगे पहले इनते। तो मारण को ना दियो। पर उड़ा बहुत मारकाट हुई है। किते? पाकिस्तान में तो जो आन लग रहे थे। हाँ, उड़ा तो बहुत हुई है। उड़ा तो इन को ना बख्शे। उड़ा नहीं बख्शे इनने। ये तो कट्टर कौम है ना, हाँ जी। मुसलमान भी। म्हारे फिर भी दयावान है। हाँ, हाँ, या तो है। हाँ। अपना करके मानना है सबने। हाँ, दयावान है। म्हारे दया है, इनके दया कोई रस फिर आगे। पर यू लला लला ही या कितने एक दिन रही जी? या शुरू में छटपट सी तो चाली थी गंगा जी के मेले में ते पनवासी ने। अच्छा। उड़ा छटपट सी हो गई ना, फिर बंद होगी। फिर भादुए में छिड़ी या। भादुए में तो बस फिर डूंडा ठा दिया लोगां ने, घणे मार करे। वो बताओ, म्हारा एक छोरे का पढ़ना छुटवा दिया था, वो बारू जिस दिन वो पढ़ण जा स्कूल में, उस दिन गेल्या आ जा। बुलाओ कौन है बारू? अच्छा, बदमाश था वो? हाँ? बदमाश था? ना, बदमाश तो के था, वो झपेट से हिसाब में, वाड़े बताऊं, वाड़े मारा था वो। हाँ, हाँ। ना, बदमाश भी ना था। अच्छा, ये काम कुम के करया करते जब यो रोला रपटा होने तै पहले? हैं? के कुछ काम धाम करया करते आड़े जो मुसलमान थे? काम धाम ते सारे के करें थे ये, जिसे भाई जिनके काम थे, कोई धोबी था, कोई छीपी था, कोई कुछ था। म्हारे एक छीपी था, दवाई भी दिया करता वो, बड़ा ठाडा आदमी था। फिर म्हारे गांव में मारे नहीं एक भी, वो पाकिस्तान में चले गए सारे। हाँ, न्यू के न्यू चले गए। हाँ, फिर एक बार आ था एक धोबी का, मुंशी था उसका नाम। वो न्यू बोल्या, हम तो उड़े दुखी हैं, आड़े सुखी थे। हाँ। आड़े जितने रहे वो सुखी हैं, हम उड़े दुखी हैं, हमने पछा देखे हैं, बोले वो। हमारी कोई कदर नहीं उड़े। उड़े आज भी न्यू हो रहा है। हाँ। 60-70 रुपया किलो तो चून खरीदे हैं। न्यू थे, हमने तो वोट गेरण का भी अधिकार कोनी। हाँ, न्यू है जी। उनने अपनी खाट पर भी ना बिठाए वो कुआं। हाँ। आज तक भी ना बिठा लिए। तो वो तो न्यू कहता, हम तो आड़े बढ़िया थे, ये जितने रह गए, ये बढ़िया हैं। हम तो उड़े दुखी हो गए। उन्होंने बताई थी। तो कच्चे ढूंढा तै। हाँ। अरे वो आड़े ती बात आ ली कि भाई कोठी तैयार हो रही है। हाँ, कोठी के कुछ लाग्या बाबा, अपना समय कुछ जल्दी चल्या गया, के कुछ सीख्या आपने इसमें तै, क्या ज्ञान देना चाहोगे? भाई, इसमें न्यू है पंडित जी, लोगां ने जब तक अंग्रेज थे, सब कुछ कमा के वो वाड़े ते उड़े ले जाए थे। ले गए। हैं? फिर देश आजाद हो गया। आजाद होए पाछे फिर ये भी लोग कुछ संभल गए। भाई, शहर शहर कार कोठी भी बना ली लोगां ने। अर भाई लोगां के तार बैठ गए। दो दुआ था आड़े मुसलमानां का, पिनाने धोरे। हाँ जी। मूले जाटां का था वो। हाँ जी, हाँ जी, ये भी है। हाँ, ये भी है। तो उड़े जा रहे थे हम, म्हारे एक बालू बालू था, वो भी इसा आदमी था, वो जात पात में घणा विश्वास ना रखा था। तो रोटी तो उनने उड़े गाम सांभल बनवा रखी थी। अच्छा। पंचायत करी थी उनने, न्यू भाई हम इनने शुद्ध कर लो। रोटी राटी तो हमने उड़े खा ली। फिर वो भाई, हमने हुक्का पानी पीना है, बोले, उड़े चले जाओ भरतू खाती के। तो हमने बताओ, उनते जानते भाई, भरतू खाती का घर कित पाओगा। पाछे पाछे एक मूले जाट का था, होशियारा उसका नाम था। इनके नाम भी मुसलमान वाले ना पावे, हाँ। घणकरिया के हिंदुआं वाले नाम है। हाँ, हाँ। बोल्या, भाई, तुम तो आ रहे हमने चौधरी शुद्ध करण। हाँ। अर घर बूझो तुम खातियां का। हाँ, हुक्का म्हारा पीते नहीं। म्हारे में के दे रहे भाई। हाँ, हाँ। वो बालू बालू था म्हारे गाम का, बोला, चल भाई, हम तो थारा पी लेंगे। हाँ। हैं? वो चले गए। रोटी तो हमने उड़े खा ए ली थी। हाँ जी। वो रोटियां ने चिपटे ना भाई, हमने उड़े खा ली थी रोटी थारी। हाँ। दूध दाध ल्याए, खूब सेवा करी हुक्के पानी ते। अच्छा, डंगर डुंगर रख्या करते हैं अभी? और खूब खेती नहीं करें थे खूब। जमीन भी थी? और जमीन, और ये गांव के गांव थे इनके, उनके जमीन और कित थी? हाँ, ठीक बात। जमीन तो थी। तो भाई बढ़िया सेवा करी उनने। अरे भाई दूध दाध ले, दूध दाध पी लिया। तड़के फिर चा चू पी के बोल्या, भाई चालो जंगल पाणी हो आओ। वो बोल्या, हाँ, इतणे रोटी हो जाएंगी, तुम इतणे जंगल पाणी हो आओ। एक बिद्ध लगा दो अम्मा, अम्मा उसकी बेबे ब्याह रखी आड़ै दो तीन, दो। अच्छा जी। तीन मिल गए। वो उड़ै कोल्हू में रल रहा वो। वो बोल्या, मौसा आ जा, आ जा मौसा, आओ, आओ। अच्छा, आपके गाम में ब्याह रखी आड़ै? हाँ। ठीक। आड़ै म्हारे पड़ोस में। अच्छा, अच्छा। मौसा आ जाओ, गुड़ खाओ भाई, पहले हम जंगल पाणी हो आओ, जब देखेंगे। अच्छा, उड़ै इकट्ठे होके बाद घरों में बोल्या, मौसा, म्हारा खेत जो है ना, आड़ै तै दूर पड़ै, लो पड़ै है। अर राह में लागै खांचा। हाँ। मैं तो आड़ै रल्या करूँ कोल्हू कोल्हू में। इब अपणा दांती आणा गोले गेर ले जांगा। नहीं तो वो तो गाड़ी उड़ै का दस्ती जार बळदां घणा जोर पड़ै। हाँ जी। मैं तो कोल्हू में तो आड़ै रल्या करूँ। तो उनके इकट्ठे होके बाद में खूब इननै न्यू कहा था, बोल्या, भाई, तुम न्यू शुद्ध करे दिए, जनेऊ दिए तो के सहारा लागै है, म्हारे नाते रिश्ते खोलो। हाँ। बन गया हम हिंदू। हाँ। ये बोल्या, तुम ये जनेऊ दे जाओगे, इन तो हम हिंदू बन गए। हमने तो रिश्ते नाते फेर उनमें करने। हाँ, सही बात है। तो म्हारे नाते रिश्ते खोलो, हम जब तो हिंदू बने। ये चीजां ने, या चीज हुई नहीं लोगां तै। आड़ै उननै भतेरा ए कहा, भाई, नाते रिश्ते खोल दो, जिसा म्हारा छोरा उसी छोरी दो, जिसी छोरी ऐसा छोरा दो, और ले हम जब तो हिंदू बने। हाँ, ठीक बात। या चीज कोन्या हुई लोगां तै। ना तो हिंदू बने जाए पक्के। रह गए, नहीं हो गए। जोधवा तो सारा ए मूले जाटां का था जणू। हाँ, मूले जाटां का। उसमें तो भी फिर घणे परिवार चले गए थे। जोधवे में थे। हाँ। ना वो गए गुआए कुछ नहीं, बल्कि न उड़ै जोधवे गए, हम पंचायत करी थी, न्यू भाई शुद्ध करो। रोटी तो उननै गाम सांभल स्कूल में बणा रखी थी। अच्छा, वो बोले, शुद्ध तो हम जब होणा ही भैया, मस्जिद है। जब तक हमने ये जनेऊ लिए थे या पड़ गई, हमने संभाली भी कोन्या। फिर बोल्या, न्यू बताओ, नाते रिश्ते तो हमने फिर उनमें करने पड़े, हम कितने हिंदू बने न्यू। तो या चीज लोगां ने करी नहीं। अब या कमी रह गई आड़ै। या कमी रह गई। ना, सारा ही बचा रह जाणा था। हाँ, सारे जितने मूले जाट थे, सारे रल जाए। सारे रल जाए। कई गाम हैं भी आड़ै आसपास में। कई हैं। तो म्हारे में हिंदुआं में या कमी है, जो एक आदमी बिछड़ गया, वो फिर हाँ, मिला, बैठाया कोन्या, वो गलत करया। मिला कोन्या। आपके हिसाब तै गलत करया ना बाबा जी? हाँ, गलत करया। चाहिए नहीं न्यू करणा। गलत करया। तो जमाना आज का बढ़िया है, वो पाछला ही बढ़िया था? भाई, मैं तो कहूँगा पाछला ही बढ़िया था। अच्छा। भाई नै भाई चाहवै था। हाँ जी। आज भाई नै भाई ना चाहता। दो रोटी मेरे हाथ पर, दो तेरे पर, मैं सोचूं तो इसकी उतार के तू खा ले। हाँ, हाँ, यो हाल हो रहा है। यो हाल हो गया ना। बिल्कुल। जब इसा था कि भाई नै भाई उभार्या करते, भाई इसका घाटा हो रहा है, न्यू हो रहा, भाई इसनै संभालो। तो जब टोटे में प्यार थे, आज धन हो रहा, तो आज वो प्यार, हाँ, बस ये सब नया, अपनी अपनी हो रही है। प्यार खत्म हो गया। तो के लागे बाबा, यो टाइम कदे उल्टा भी आ जाएगा? जब पाछा जा लिया। उल्टा तो जब आओगा, जब दुनिया थोड़ी ही रह जाएगी। हाँ। जब आओगा। माणस नै माणस की फेर जरूरत हो जाएगी। फेर जरूरत हो जाएगी। आड़ै गड्डी में, या छोटी ही गड्डी है म्हारी जड़ में। एक प्यारा प्यारा है, उसके दो छोरे ब्याह रखे थे बेगमपुर। तो एक तो आ रही थी, दूसरी नै ल्यावै नहीं थे। अच्छा। और म्हारे भाई की साली है उड़ै। बेगम पर। जी। वो इसका साढू आ गया, उसका नाम है लैणा। वो वाड़े में धोरै आ गया, बोल्या, "भाई राम राम।" मखा, "राम राम भाई।" चा चू बणवाई, रोटी खुआई, होक्का हाक्का पी के फेर बोल्या, "भाई, एक म्हारी पंचायत आ रही है उड़ै गढ़ी, उड़ै चालणा है।" "चालूंगा भाई।" तो वो सात आदमी थे, वो न्यू के न्यू बैठे जिब ताईं। अच्छा। मैं बोल्या, "भाई, कुछ चा पाणी।" अरे, कोंढ का गुज्जर था उनमें। वो बोल्या, "चौधरी, अपणे घर में लठोली फेर के देख ले।" मैं समझ गया, मैं इनतै तो कुछ नहीं। हाँ। मैं बोल्या, "रै ओ पृथी।" वो प्यारे के भाई का बड्डे का नां पृथी था। तीन थे ये, पृथी, जगुला अर प्यारा। अरे छोरी तो ये दुश्मन है। ये न्यू के न्यू बैठे, छोरा उड़ै रोटी भी खाया, चा भी पी, होक्का भी पिया। "ल्यावैं हैं, ल्यावैं हैं दादा, ल्यावैं हैं दादा।" कोई ताऊ कह को ले आए। चा पाणी प्याया, फेर मखा रोटी बणवाओ इनकी। रोटी राटी बणवा दी, खा खू के फेर मखा, "भाई बताओ अपनी बात।" बोल्या, "जी, मेरी दो छोरी ब्याह राखी प्यारे के छोरयां के। एक तो आ री है, एक नै ल्यांते कोन्या। अच्छा। अर ना तो मैं तो इसनै भी अपणी ले जांगा।" बस। मैं उस प्यारे नै बोल्या, "भाई, उसनै क्यों ना ल्यांते?" "ना, उननै ना ल्यांते।" मैं एक और नै ले जाके बोल्या, मैं बोल्या, "भाई, मैं जाणूं जितना है तू। यो इन्नै भी ले जा, काल नै पीढ़े पर बन्नो बैठा हो तेरा कोई। छोरी चोद वा खा लेगी माणसां नै।" मन्नै वो करड़ा सा करया, बोल्या, "जब कह दे ले आवांगे।" मखा, "भाई, ले आओगे उन्नै चौधरी?" बोल्या, "ल्या के मेरी मार दी तो उसका कौन जिम्मेवार होगा?" ये गढ़ी आले बड़े बड़े आदमी बैठे, कोई ना बोले। मखा, कुछ तो बोलो। कोई नहीं बोल्या। मैं बोल्या, "उसका जिम्मेवार मैं हूँगा भाई। जब हम आड़ै पहल मैं न्यू है के भाई मार देंगे ये, अगले नै तो जेल में तै नहीं लिकड़न दूं। अरे एक की दो दे देंगे। गाल उन्हें भी।" तो जी वा भी मंगा दी। ना तो वा उननै खाए, ना वा उननै खाई, अपणा ठीक घर बस गया इनका। तो वो सात आदमी थे। हाँ। इतने वो फैसला होया, दिन छपाऊ गया। वो उठ के चलण लगे, मैं बोल्या, "भाई, कित जाओगे?" बोल्या, "जी, चले जाएंगे, साथ आली रे लाओ है इसमें।" मैं बोल्या, "सारे घर स्टेशन पर थारे?" बोल्या, "डटण किसके देवे?" गढ़ी आला न्यू नहीं हुई, सात आदमी तो थे। अब भाई आड़ै के दो रोटी कोन्या। हाँ। मखा रै कुछ तो बोलो। ना बोले। मैं बोल्या, "भाई डटो मेरे।" हाँ। जब सातों आदमियां नै मैं लेके आया, तो मन्नै अपने घर का डटणा हो तो मैं क्यूकर लिया? बिल्कुल ठीक बात बाबू। हैं? बिल्कुल ठीक बात। अतः जब आण के उनकी रोटी राटी बणवाई, खाट बिस्तरे करे, तो भाई मैं तो समाजी सा आदमी हूँ पंडित जी, बढ़िया बात तो पुआ ले किते भाई, भूंडी म्हारे बस की नहीं। ठीक बात। हाँ, अर भूंडी को कहेगा तो उसनै मन कहे, "के बक रहा भाई तू?" हाँ। तो पंडित जी, मैं तो इसा आदमी हूँ, अक सबकी, अर 36 जात म्हारे गाम में, बतेरा बड्डा गाम हो रहा है। मेरी तो खूब कदर करें। किसे का हारी बीमारी हो जाओ, चमारा में हो जाओ, थोड़ा उड़ै बैठकाऊंगा भाई। दुख सुख की बूझूंगा। अच्छा, 36 जात मेरी कदर करे। ये आपकी मानता है बाबा? हाँ। ये आपके अच्छे विचार हैं बस। जो ये करवा रहे हैं। भाई, मैं तो यह कहूँ हूँ अक भाई, अच्छा तो किसे का हो तो कर दो, और बुरा तो किसे का सपने में सपने में भी ना सोचो। सोचो। बस इतनी सी बात के साथ आज का ये कार्यक्रम हम अभी समापन की ओर कर रहे हैं जी। वीडियो हमारी अच्छी लगे, इसको लाइक और शेयर करो अपने दोस्तों के साथ, और चैनल पे नए हो तो इसको प्लीज़ सब्सक्राइब करो। और ऐसे ही समाज के जो हीरे बचे हुए हैं, धीरे धीरे करके सबको आपके समक्ष यहाँ प्रस्तुत करने का हम प्रयास करते रहेंगे। कालांतर में ये सब आपको इधर देखने को मिलता रहेगा। तो हाथ जोड़ के एक बार फिर सबको राम राम, सत श्री अकाल, बाबा राम।